दिलदारों के लदार युवाओं के दिल के धड़कन पिंकू प्रधान जी की ओर से कलाकारी पर बहुत बहुत रुपए के सम्मान प्रधान जी के हार्दिक प्रणाम करते जा। बाबा के गोल लगनी म्यूजिक बलिया यूट्यूबर चैनल ज्यादा सात्विक गीत बाबा डाले ले जहां हमारा क्षेत्र तक दौड़ल चल जाले चैनल पर खाली सात्विक कारागारी ना मिली। भोरवा में खोजे गोरिया पियावा के कोरा भइले भूजाली ऐसन जो बना के लोलिया भूजाली ऐसन जो बना के लोलिया भूजाली ऐसन जो बना के रहनी है भैया सुनील ओझा बाबा बीड़ी सेकवारी ओझा बाबा के हम शिष्य हैं जयराम ओझा के ओझा बाबा कने बनी गोल लगनी बाबा के हमारे गुरु घराना है एकरा मतलब पिया परत के सवा डलले कलेसा नदी के बोली रोजा नदी करेली रोजा हमसे ठिठोलिया नदी करेली रोजा हमसे ठिठोलिया नदी करेली रोजा हमसे ठिठोलिया भैया हमारा नंद जी की ओर से कलाकारी में बहुत पुरस्कार मिल कलाकार के धरती है फालतू सुने वाला लोग नहीं खेल लोग उठ के भाग गए लगा सुंदर सन्नमा के बिगड़ल रहना चैत में गावे रोजा घूमी घूमी गाना के
प्रधान जी को से 500 रुपये पुरस्कार फिर मिला। हार्दिक प्रणाम बा। रेशमा तनारी के करनवा